खराब समय के अच्छा बात ये रहेला कि समय के साथ गुजर जाला और ये बात यश दयाल के ऊपर एकदम फिट बैठेला। एक दिन रहे जब यश दयाल के 5 छक्का पड़ल रहे और उनके कप्तान के कहना रहे कि यश दयाल के कॉन्फिडेंस डगमगा गईल बा। यही वजह रहे कि उनके टीम से निकाल दियल गए रहे। दयाल फिलहाल वो स्थिति में न रहने कि वो खेल सकस, लेकिन समय बदलल। दयाल अपनी ऊपर मेहनत कैले और वो पा गए जौन उनके रहल और अब यश दयाल के टीम इंडिया से खेले के न्योता मिलल बा। गजब के कहानी बा। 5 छक्का खैला से लेकर टीम इंडिया में सिलेक्शन तक गजब भाई। लास्ट 1 साल में यश दयाल गजब इम्प्रूव कैले। रिंकू सिंह 5 छक्का मरले रहले, फिर यश दयाल अपन इज्जत कमैले जब धोनी के सामने एक इम्पोर्टेंट मैच में 11 रन नहीं बनावे देले। धोनी के आउट कैले और सीएसके के आईपीएल से बाहर कैले। वह यश दयाल के टीम इंडिया से न्योता मिलल बा। कई लोग के कहना बा कि भैया लोग डाउनफॉल कितना भी दे, जब कमबैक दे तो यश दयाल जैसन दे। भाई यश दयाल डिप्रेशन में चल गए रहे। हार्दिक क्लियरली कह रहे कि बड़ा गंदा हालत हो गई बा यश दयाल के और ओजी से टीम इंडिया में वापसी कमाल बा। यश दयाल के टीम इंडिया से न्योता मिलल तो हर के उनके बात कर रहा बा। आप लोग के का लागत बा, कितना सही बा यश दयाल के सिलेक्शन? अर्शदीप सिंह, खलील अहमद के ऊपर यश दयाल के सिलेक्शन भइल बा टीम इंडिया में? कमेंट करके बताई जा।